वेलकम टू सिंध एक्सलेंस अकेडमी। अॼु जेको असांजो आहे क्लास 7 जो इंग्लिश यूनिट 3 जी एक्सरसाइज 3 आहे। क्वेश्चन नंबर 1 आहे द स्टोरीज अबाउट अ बॉय हू डैश। हिन जेको करेक्ट ऑप्शन आहे थिंक्स अबाउट अदर्स। उन खां पोइ क्वेश्चन नंबर 2 आहे द टेक्स्ट इन द बॉक्स टेल्स अबाउट डैश। ऑप्शन ए थिंग्स दैट पीपल मस्ट डू ड्यूरिंग द फ्लड टाइम्स। ऑप्शन बी हाउ टू राइट नोट्स। ऑप्शन सी द बॉयज़ लाइफ स्टोरी। जेको करेक्ट ऑप्शन आहे उहो ए आहे। उन खां पोइ असांजो क्वेश्चन 3 आहे द बिगिनिंग ऑफ स्टोरी द बॉय वॉज वेरी टायर्ड बिकॉज। ऑप्शन ए ही हैड बिन फ्लोटिंग ऑन अ लॉग होल नाइट। ऑप्शन बी आहे ही हैड टू स्लीप ऑन द सैंड ऑल नाइट। ऑप्शन सी आहे हिज मदर फास्ट ऑन एंड ही वॉज मिसिंग हर। इन जेको करेक्ट ऑप्शन आहे उहो आहे ए आहे। उन खां पोइ असांजो ऑप्शन क्वेश्चन नंबर 4 आहे इन द रिलीफ कैंप ही डिसाइडेड टू डैश गिव मेडिसन टू पीपल टेल पीपल हाउ टू प्रोटेक्ट देमसेल्व्स ड्यूरिंग फ्लड टाइम्स। ऑप्शन सी आहे सिट क्विटली एंड क्राई। इन में ऑप्शन बी आहे टेल पीपल हाउ टू प्रोटेक्ट देमसेल्व्स ड्यूरिंग द फ्लड टाइम्स। उन खां पोइ नंबर 5 आहे एट द एंड ऑफ स्टोरी द बॉय वॉज फ्रेश एंड एनर्जेटिक बिकॉज डैश। ऑप्शन ए ही हैड डन समथिंग टू सॉल्व द प्रॉब्लम। ही हैड गिवन अ गुड प्रेजेंटेशन। हिज मदर केम इन हिज ड्रीम एंड लाइक इट दैट ही हैड डन। जेको इन जो करेक्ट ऑप्शन आहे उहो आहे सी आहे। उन खां पोइ असांजी एक्सरसाइज़ 4 आहे। एक्सरसाइज़ 4 आहे जेके असांजूं स्टेटमेंट हुयूं उहो फस्ट बिफोर ड्यूरिंग आफ्टर वग़ैरह इन जे बाबति पुछे थो। उन इहे जेके आहिनि रैंडम आहे उनखे रीअरेंज करिणो आहे। स्टेटमेंट बिफोर ड्यूरिंग कॉलम स्टेटमेंट जो पहिरियों नंबर ऑलरेडी थियल आहे। उन खां पोइ नंबर 2 आहे पीपल शुड पेक बैग विथ इम्पॉर्टेंट आइटम्स। इन में छा थींदो बिफोर वारो ऑप्शन टिक करिणो आहे। उन खां पोइ थर्ड आहे पीपल शुड नॉट टच इलेक्ट्रिक वायर्स वाइल स्टेरिंग इन वाटर। इन में छा थींदो ड्यूरिंग फ्लड यानी बोट जे वक़्तु कंहिं बि तार वग़ैरह खे टच न आहे करिणो। उन खां पोइ नंबर 4 आहे द ऑब्जेक्ट्स कवर विथ मड मस्ट बी वॉशड एंड क्लीन। इन में छा थींदो कॉलम नंबर 3 में इन टिक करिणो आहे आफ्टर थींदो। उन खां पोइ नंबर 4 आहे पीपल शुड लिसन टू द रेडियो एंड टेलीविज़न फॉर फ्लड इंफॉर्मेशन। इन में छा थींदो बिफोर फ्लड बोट खां पहिरियां टीवी वग़ैरह रेडियो खे ॿुधणु घुरिजे। उन खां पोइ नंबर 5 आहे नंबर 6 आहे पीपल शुड स्टे अवे फ्रॉम फॉलन पावर लाइन्स। इन में छा थींदो बिफोर थींदो ड्यूरिंग थींदो या आफ्टर थींदो। इन में जेको आहे सो ड्यूरिंग थियणु खपे ड्यूरिंग। उन खां पोइ नंबर 7 आहे पीपल शुड रिटर्न टू होम ओनली व्हेन दे आर टोल्ड इट इज़ सेफ। इन में छा थींदो आफ्टर फ्लड। उन खां पोइ नंबर 8 आहे इफ़ द गवर्नमेंट टेल्स पीपल टू लीव दियर हाउसिस दे मस्ट डू सो इमीडिएटली। इन में जेको ऑप्शन टिक कथी करिणो पवंदो बिफोर वारे कॉलम में टिक करिणो पवंदो तव्हांखे हिन जाइ ते। उन खां पोइ असांजो नंबर 9 आहे पीपल शुड नॉट वॉक थ्रू फ्लोइंग वाटर। इन में छा थींदो ड्यूरिंग थींदो यानी बोट जे वक़्तु पाणू जेके आहिनि उहे पाणी वहंदड़ पाणी मां न हलणु खपे यानी माण्हुनि खे वहंदड़ पाणी मां न हलणु खपे। ठीकु आहे इंशाल्लाह नेक्स्ट लेक्चर जल्दी अपलोड कयो वेंदो। तेसिताईं अल्लाह हाफ़िज़।